नाका के चोर भगावत हे, नाका के चोर भगावत हे, दौड़ दौड़ हवलदार। नाका के चोर भगावत हे, दौड़ दौड़ हवलदार। नाका के चोर भगावत हे, दौड़ दौड़ हवलदार। नाका के चोर भगावत हे। अरे ओ दाऊ जी, कहाँ भागोगे और कहाँ छिपोगे? जब तक नहीं पकड़ूंगा, चैन के सांस नहीं लूंगा मैं। बहुत हो गया इस गांव में अत्याचार। आज तो बच गए दाऊ जी, लेकिन एक दिन जरूर मेरे हाथों में आओगे दाऊ जी, हाथों में आओगे। अच्छा, इस गांव के कोटवार हरीश सोनकर को बोला था कि मेरा ड्यूटी तुम्हारे क्षेत्र लगा है और हम खाने पीने वाले हवलदार हैं, हमारे लिए व्यवस्था रखना यार। लेकिन ये कोटवार दिखाई नहीं दे रहा है। गया तो गया, कहाँ गया? लगता है थाने तरफ गया होगा। चलना चाहिए थाने की ओर। ये कोटवार तो थाने में भी नहीं है। हम उसको बोले थे हमारे पीने में गोवा का एक बाटल लाना और चखना में एक देसी वाले मुर्गा। लाएगा, कहाँ जाएगा कोटवार? अभी नहीं लाएगा, सुबह लाएगा या तो आधा एक घंटे बाद लाएगा। अच्छा, आज हमारे बड़े साहब भी आने वाले हैं और उसके आने से पहले उस दाऊ जी को पकड़ने के लिए प्लान बनाता हूँ। कितना क्राइम और अत्याचार किया है, फाइल खोल के देख लेता हूँ, तब तक आराम करना चाहिए। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, हम बुलबुलें हैं इसकी, ऐ गुलिस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हाँ दोस्तों, आप लोग तो मुझे पहचानते ही होंगे। मैं वही गरीबीन बाई का बेटा आकाश हूँ, जो पढ़ाई लिखाई कर इस मुकाम तक पहुँचा हूँ और मेरा पोस्टिंग इस बालोद एरिया में हुआ है। चलना चाहिए थाने की ओर। अरे हवलदार। जी साहब। चलो हवलदार, थाने की ओर। अरे हवलदार। जी साहब। थाने तो पहुंच गए रे। जी। एक काम करना। जी। अंदर में होगा हवलदार, आवाज लगा के देख लो रे। जी साहब। अरे हवलदार। कौन है बे? लगता आ गया कोटवार। अरे पीने का जो सामान है उसको अलमारी में रख देना, और एक कुकरा बोला था बेटा, खिड़की के पास रख देना और वहीं बांध देना, हम आके ले लेंगे। सुनिए साहब जी। बोलिए हवलदार। ये तो हम लोग को खाने पीने वाला समझ रहा है। और कोतवाल भी समझ रहा है हम लोगों को। जी। एक बार और आवाज लगा के देखो रे। जी साहब। अरे ये कोतवाल के ठेकेदार, अबे बाहर निकल। किसको ठेकेदार बोलता है बेटा? बाहर आऊंगा, जेल में डालूंगा, इतना सोटा लगाऊंगा बेटा, तेरा सूसू निकल जाएगा। इनको तो मुझे ही सबक सिखाना पड़ेगा रे। बाहर आके निकल नहीं रहा है, कौन आया है, कौन नहीं दिख रहा है इसको। मैं आवाज लगा के देखता हूँ। अबे हवलदार, अबे हवलदार। नमस्ते साहब। नमस्ते साहब। ऐसी ड्यूटी करते हो? जी साहब। और जी बोलते हो? नहीं साहब। अरे हवलदार। जी। सुनने में आया है इधर बहुत ज्यादा क्राइम और हत्या हो रहा है रे। जी साहब। इसके पीछे किसका हाथ है रे? साहब, इस क्राइम, हत्या, लूटपाट के पीछे ना साहब, उस दाऊ जी का हाथ है साहब। उस दाऊ जी का हाथ है? अब तक उसको पकड़ के लाए क्यों नहीं हो? साहब, मैं अकेला था साहब, मेरे हाथों से बच के भाग गया हरामखोर। अरे हवलदार। हाँ। पहले तो तुम अकेले थे रे। अकेला था साहब। अब हम लोग तीन हो गए हैं। तीन हो गए साहब। बचकर जाएगा तो जाएगा कहाँ? कहाँ जाएगा? ओह, दाऊ कहाँ मिलेगा रे? साहब, इस गांव वाले लोग ने सूचना दिया है कि दाऊ जी आज फुलवारी के तरफ घूमने आने वाला है साहब। फुलवारी के तरफ घूमने आने वाला है? हाँ साहब। उसका फुलवारी देखे हो रे? देखा हूँ साहब। चलो उसके फुलवारी के तरफ रे। चलिए। उस दाऊ को पकड़ के ले आते हैं। चलिए। चलो हवलदार। जी। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। अरे जब से मोर गंगा बहनी आए हे जी। मोर हवेली में, हाँ। अरे अपन सहेली से मिले बर गे हे, अभी तक ना फुलवारी में हे, ना तो हवेली में हे यार। दाऊ जी, वो अपन सहेली से मिले ला गे हे ना दाऊ जी। हाँ। लेकिन वो हवेली में ही दाऊ जी। अरे आए बर तो हवेली में ही वो। हाँ। एक काम कर, मोर बर एक कप चाय बना रे। चाय? चाय बना। चाय बनाए बर बनाहूँ दाऊ जी। बना दरोगा। लेकिन मोर गैस तो बंद हो गे दाऊ जी। सिलेंडर के कथों गा। पागल साले, मोर गैस बंद हो गे कथे। 2 दिन नी लागे, पट ले मर जाबे। एक काम कर, कोई होटल होही तो होटल से लेके आ रे। ये होटल वाले भैया, दो कप चाय बना के रख ला भैया, मैं अभी आ रहा हूँ। साहब। बोलो हवलदार। दाऊ जी फुलवारी में नहीं है साहब। दाऊ फुलवारी पे नहीं है। लगता है हवेली में होगा साहब। उसका हवेली देखे हो रे? वो जो दिखाई दे रहा वही हवेली। अच्छा, साहब। वो बड़ा वाला हवेली है? हाँ साहब। गरीबों की खून पसीने की कमाई को लूट कर बहुत बड़ा हवेली बना लिया रे। बहुत बड़ा साहब। एक काम करना रे। जी। उस हवेली के चारों तरफ सेकाबंदी करना, इस बार बचकर नहीं जाना चाहिए। नहीं जाएगा साहब। चलो हवलदार। चलिए। अच्छे से सेकाबंदी करना रे हवलदार। चलो साहब। पकड़ो रे हवलदार। हैंड्स अप, हाथ ऊपर। पकड़ो रे हवलदार। वो बचकर कहाँ जा रहे, उसको भी पकड़ के लाओ रे। भगा गे साहब वो तो। ए, इंस्पेक्टर, अरे तोर थाना नो हे, दाऊ के हवेली, हवेली। का सोच के हवे? अरे दाऊ के हवेली में जाहूं त तब तो मोला कुछ खाय ल मिलही करके। अरे मोला पहली ले पता होतिस तुमला आथे करके ना, कुत्ता ला दो ठन रोटी खिलाथों, ओला तुंहर बर रख लेतेंव रे। अबे चुप, हमें खाने पीने वाले इंस्पेक्टर समझते हैं? अरे हम वो इंस्पेक्टर हैं जो ईमानदारी से ड्यूटी करते हैं, ईमानदारी से खाते हैं, और कुत्ते की बिस्किट वाली बात करते हैं। अरे जो बिस्कुट कुत्ता नहीं खाते ना, उसे तुझे खिलाऊंगा। बड़ी ईमानदारी से दिखा रहा है, पिद्दी भर का छोरा, अभी दूध का दांत टूटे नहीं है, आ गे तैं मोर से मुकाबला करे बा। अरे ओ दाऊ, पाँव में बेड़ी, हाथ में हथकड़ी लगा, समझ में आ जाएगा। आप हमें नहीं जानते दाऊ। अरे जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं। अरे जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं। हमसे मिलो दाऊ, हमें इंस्पेक्टर आकाश कहते हैं। अरे आकाश हो चाहे पाताल, अरे मेरी मुहाफिज है खुदा, तो कौन मुझे उठा सके? अरे तेरी क्या औकात है जो जहां से मुझे मिटा सके? अरे ओ दाऊ, औकात की बात करते हो ना। अरे औकात देखो, हमारे जैसे नौजवान गांव-गांव से निकलकर फौज और आर्मी में भर्ती होते हैं और बॉर्डर पर जाकर इस देशवासी की रक्षा करते हैं, तब जाके ये गांव और देशवासी चैन की नींद सोते हैं। और अरे दो-दो पैसा में बिकथे, दो-दो पैसा में, तोर जैसे इंस्पेक्टर। अरे हम जैसे बिकने वाले इंस्पेक्टर नहीं है, आप हमारे जैसे इंस्पेक्टर से पाला नहीं पड़ा है। अरे हवलदार। जी साहब। लगा साले को हथकड़ी रे। जी। अरे काकर हिम्मत जो दाऊ ला हथकड़ी लगा सके रे? अबे हमार हिम्मत, अउ का, चल। दू पैसा के ड्यूटी करने वाला, तैं मोला हथकड़ी लगा बराए। त तोला हथकड़ी नहीं लगाहूं, त का मोर आजी दाई लगाहूं? दो पैसा का हवलदार किसको बोलता है? मेरा तनख्वाह है 30,000, 30,000। 30,000 का अगर 300 का दारू पी दे ना बेटा, तेरे जेल में डालूंगा, इतना सोटूंगा, साला तेरा मोटापा अंदर हो जाएगा। हरामखोर। चल हाथ आगे ला। औकात की बात करता है। तेरे को औकात थाना में दिखाऊंगा बेटा। अरे शासन तोला जितना पैसा नहीं दे रे, ओकर से ज्यादा महीना मोर कुत्ता ला बिस्किट खिलाथों, बिस्किट। अरे ओ दाऊ जी, हम तो तोला थाना ले जात हन, तोर कुकुर साले लागल मरही। अउ तोर कुकुर ए ढंग नाचा देख के लावी ला, ओ कुकुर के पूछी ला काट दूं। कहने गाँव दाई मन का कही जात हस, वाह दे, दाऊ जी घर के बांडू कुकुर आथे। भारी कुकुर का बिस्कुट खिलाएगा, तेरे को मैं खिलाऊंगा बेटा। साहब। बोलो हवलदार। हथकड़ी साहब। लगा लिए हथकड़ी? जी साहब। और इसके साइड में जो खड़ा है, उसको भी लगाओ हथकड़ी रे। उसके चमचे को। ये तो मास्टर माइंड है साहब। ओ my God, इसमें कौन सा तेल लगाता है यार? साहब, असोड़िया तेल लगाथों साहब। असोड़िया का तेल? जी। और इसका कटिंग? मैं खुद काट लेथों साहब। किससे? हंसिया से। और ये क्या कटिंग है बे? ये तो बोंदरू कटिंग है साहब। बोंदरू कटिंग? जी। अरे बोंदरू कटिंग, कब से इसका साथ दे रहा है? दीपावली से चालू करे हों साहब। डर वर नहीं लगता? डर नहीं लगे साहब। चल एमे खुसेर। डर लगथे साहब। क्राइम में उसका साथ देता, डर नहीं लगता, बोल रहा है अभी डर लगता है। चलो सीधा। हाँ। साहब। बोलो हवलदार। लगा दिया हथकड़ी इसको भी साहब। लगा ले हथकड़ी। जी। अब इन दोनों से बयान लेना रे। जी साहब। क्या क्राइम और किसका किसका हत्या किया है, सब इससे बयान लेना रे। जी। अगर नहीं मानेगा ना, अपना तरीका इस्तेमाल करना रे। जी साहब, जिस तरह कपड़े का धुलाई होता है ना, उसी तरह इसका भी धुलाई करूंगा। वॉशिंग पाउडर निरमा। इसका नाम क्या है जानते हो? सुधार सिंह। साहब, हाँ। ओकर काबर सुधार सिंह नाम राखते साहब? अच्छे अच्छे को सुधारा है बेटा। अच्छा, ओकरे सेती सुधार सिंह नाम राखे हो? हाँ। ओकर भुड़कुड़ सिंह रखना रहिस साहब। भुड़कुड़ सिंह वाला? अरे ओ दरोगा। जी। हम तुमसे बयान लेंगे, उस बयान का सही सही जवाब देना, और सही सही जवाब दोगे, हम तुमको सरकारी गवाह बनाएंगे। मोला छोड़ दियो ना साहब। छोड़ देंगे दारोगा। हाँ साहब। मेरा पहला बयान यह है, 5000 को 50,000 किसने बनाया? साहब, हाँ। मैं नहीं जानों साहब। नहीं जानते? नहीं जानों साहब। मैं जानथों साहब, जानथों साहब। जानथों कथों तभो ले मारथो साहब। साहब, हाँ। 5000 रुपया दे रहेंव साहब। 5000 दिए थे। पढ़े लिखे नहीं हे कहिके मैं एक ठन जीरो लगा देंव साहब। एक जीरो बढ़ा दिया? जी। वो तो 50,000 हो गया दरोगा। हाँ साहब। मतलब तू बहुत होशियार है। नहीं साहब, मैं गधा हूँ साहब। और मेरा दूसरा बयान यह है, राधिका का खून किसने किया है? साहब, हाँ। राधिका के खून के बारे में बोलथों साहब। हाँ दरोगा। हमर दाऊ जी करे साहब। अबे! सबो ला तुलक डरे पागल। कतिक मार परत हे तेला मैं जानहूँ, ते जानबे? यही करे साहब, थोड़ा ढंग से पिटाई करहू साहब। अरे दोबला। दाऊ जी, हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी लगा है दाऊ जी, फिर भी तुम्हारा घमंड नहीं गया दाऊ जी। अरे हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी नहीं रहतिस तो मोर आँखी के सामने तुम तीनों झन के लाश मिलतिस, लाश। दाऊ जी, देखता हूँ यह लाश किसका मिलता है दाऊ जी। दाऊ जी। हवलदार, तोर हाथ वही रोक ले, वरना तोर भुजा उखाड़ के फेंक दूं मैं। ते ह मोर भुजा उखाड़ के फेंकबे, तोर अतिक हिम्मत कहाँ हे रे? तोला रे बेटा। अरे हवलदार। हाँ साहब। ये क्या कर रहे हो रे? एला अभी नेटाथों साहब। इससे क्या होगा रे? मोर प्रमोशन होही। अरे बेवकूफ, प्रमोशन नहीं होगा। हाँ। सस्पेंड कर दिए जाओगे। सस्पेंड? इसको तो कानून सजा देगा रे। जी साहब। ले चलो काल कोठरी के अंदर। अभी ले जाते हैं। अरे हवलदार, इन दोनों को ले चलो रे काल कोठरी रे। साहब। हाँ। मोला रिपोर्ट लिखाना हे साहब। रिपोर्ट लिखाना है? हाँ साहब। बोलो। मोर राधिका बेटी के खून होगे साहब। वो तो अभी दरोगा ने बताया है। वोला कोई नहीं, हाँ। दाऊ जी ह करे हे साहब। वो भी बात बताया है। लेकिन एक ठा बात अउ हे साहब। क्या बात? दाऊ के बहन गंगा हमर घर आ गे हे साहब। दाऊ के बहन गंगा तुम्हारे घर आ गई है? हाँ साहब। ये कैसा लफड़ा है यार? हम तो दाऊ जी को पकड़ के थाने ले जा रहे हैं और दाऊ की बहन गंगा इसके घर आ गई है। लड़की है घर में? हाँ साहब। बाहर लेके आओ। बेटी गंगा। हाँ माँ। ए ले साहब। अरे ओ लड़की। हाँ साहब। कब से इसके घर आई है? साहब, मैं एक लड़का से प्यार करथों साहब। प्यार, मोहब्बत, इश्क, मया दे दे, मया ले ले। अरे ओ लड़की, प्यार का बुखार और नशा चढ़ी रहा, जेल में डालूंगा, सब उतर जाएगी। तुम्हारा उम्र कितना है? 18 साल साहब। और लड़के का कितना होना चाहिए? 21 साल साहब। वाह, वो दुकही चिक चिक बुक बुक वाले पैर हे। पाँव परत माँ। खुश खुशी रहा बेटा, खुशी रहा गा। माँ, ते शायद मोला नहीं पहचानत हस माँ। मैं तोला देखते भर पहचान गे रहेंव बेटा, लेकिन ते पुलिस के वर्दी ला पहनेस ना गा, तेकर सेती मैं बात नहीं करत रहेंव आकाश। माँ, आज जे ते सपना देखे रेहेस माँ, आज वो मुकाम ला मैं पा डरेंव माँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। आज जे मुकाम ला पाहों ना माँ, ये तोर बदौलत हे माँ। आज तोर एक एक पाई पाई कमाई के हिसाब ते रखेस माँ। आज उही पाई पाई के हिसाब से ते मोला पढ़ा लिखा के अतिक अच्छा इंसान बना हस माँ। माँ, हाँ। अगर हर बेटा ला तोर जैसे माँ मिल जाए ना माँ, तो वो बेटा हा हर मंजिल ला पा डारही माँ। बेटा, ए ते का कहत हस गा? दाई ददा तो अपन जनम ला दे देथे बेटा, लेकिन करम ला तोला करना रिहिस आकाश। आज घर की स्थिति ला देखते हुए बावजूद भी आज ते पढ़ लिख के आज पुलिस विभाग में नौकरी करत हस बेटा। आकाश, आज ये महतारी के सीना ला चाकर कर दिस बेटा। अरे तोर असन औलाद ला ये महतारी सात जनम अपन कोख म मांग लेतेंव रे मोर लइका। बेटा आकाश, ये दुनिया के काकरो नजर झन लगे, आँखी के काजल ला लगा देथों मोर बेटा। सुनत हस माँ? हाँ बेटा। आज जे गंगा कहत रिहिसे, वो सही बात हे माँ। ए ते का कहत हस बेटा? हाँ माँ। ये गरीबी अमीरी में तालमेल नहीं हो सके बेटा। जैसे गंगा हे ना, वैसे गंगा ला ते वापस छोड़ के आ जाओ आकाश। हाँ माँ, मैं जानत हों माँ, आज ये दुनिया में अमीरी अउ गरीबी के तालमेल नहीं हो सके माँ, लेकिन गंगा मोर से वादा करे हे, जेन स्थिति में रबे आकाश, ओ स्थिति में रहे बर तैयार होइसे करके माँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। आज ओकर बड़े भाई ला तो हमन जेल ले जात हन माँ, फिर गंगा काकर सहारा म रही माँ? गंगा ला अपना लेथन माँ। बेटा, त मैं अकेला फैसला नहीं कर सकों गा। एक बार तोर बाबूजी ला आवाज मार के देख ले बेटा, एक हफ्ता हो गे घर में नहीं आहे गा। ठीक है माँ। बाबूजी, बाबूजी। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पौवा पिया चाहे अति पिया दे, पौवा पिया चाहे अति पिया दे, बाटल के ढक्कन लगा दे। पिया दे, पिया दे, पिया दे, अपन मोला दारू पिया दे। पिया दे, पिया दे, पिया दे, अपन मोला दारू पिया दे। अबे, अरे कौन मेरे घर में आके हल्ला करता है रे बेवकूफ? अरे हम है पुलिस वाले हवलदार रे बेवकूफ। अरे दुनिया वाले रहो रे बेवकूफ। कितना दारू पिया है? एक बाटल पिया हूँ। और हमारे लिए कुछ है? अरे क्या खाओगे? हम देसी खाते हैं। अरे देसी मत खाओ जी। तो क्या खिलाएगा? अरे तुम साले भैंसा खाओ, भैंसा बे। भैंसे को कौन खाता है हरामखोर? ए, ज्यादा चिल्लाओ मत, समझ गए ना? सामने आऊंगा, नशा उतर जाएगा। अरे सामने आओगे साले, उठा पटक दूंगा। हवलदार को उठा के पटकेगा? ए, ज्यादा बकबक नहीं करना, समझ गए ना? नहीं तो साले धनिया बो के रख दूंगा। हवलदार का धनिया बोएगा? तो क्या मेथी डालूंगा? बोआ गे धनिया, पलो डरे टुल्लू पंप में पानी, धनिया बोएगा। दो सोटा पड़ा, टिंग ले खड़े हो गया। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। अरे ओ बैसाखो, तुम्हारे घर क्या हुआ है और क्या घटना घटा है जानते हो? बैसाखो, तुम्हारे बेटी राधिका का खून और हत्या हो गया है बैसाखो। उसके जिम्मेदार तुम हो बैसाखो, तुम हो। नशे में धुत नहीं रहते, जुआ सट्टा नहीं खेलते, जमीन जायदाद को बेचकर उस पैसे का दारू ना पीता बैसाखो, आज तुम्हारा बेटी राधिका जिंदा होता बैसाखो, जिंदा होता। वो तो शुक्र मना बैसाखो, जो तुम्हारे बीवी ने समझदारी से रोजी मजदूरी और पैसे उधार में लेकर अपने बेटे को पढ़ाया लिखाया और तो और हमारे पुलिस विभाग में नौकरी लगवाया है बैसाखो। और तेरे चक्कर में रहता ना बेटा, ऐसी बाटली धर के अभी घूम रहा होता। तो का चुंदी ल हटकबे? साला समझा रहा हूँ, समझता नहीं। चुंदी ल हटकबे। केस वेस बनता ना, जेल में डालता बेटा। तो मंद पिए म केस बनाबे? मंद नहीं, यहाँ ब्लैक में बेच रहा था, ऐसा केस बनाऊंगा बेटा, और सीधा बलात्कार के हम डालूंगा आरोप में। ज्यादा बात करता है। जेल हो जाही? जेल नहीं तो सीधा अब फांसी नहीं होही नहीं, करे रहा नरवा। फिर सुधर जाओ बैसाखो, अभी भी वक्त और समय है बैसाखो। सुधरे होता तो चुपे हो का? समझा रहा हूँ तो तड़ेर से बात करता है। सही बात ला कहत हो साहब। आज नशा में धुत होके दाई ददा हो। अरे मोर खेत बेचा गे, खार बेचा गे, गहना बेचा गे, जेवर बेचा गे, यहाँ तक के झोपड़ी गिरवी में रखा गे दाई ददा हो। अरे काश मैं बने रहितेंव ना, अरे कोन माई के लाल पैदा होतिस जो मोर घर में जाके मोर बेटी के खून ला करतिस। अउ सबसे गुनेगार तो साहब, हाँ। मैं मंटोरा बाई को साहब। ओ तो तुम हो बैसाखो। मंटोरा बाई। का होगे जी? अरे आज तो मैं तोर से तोर नजर से नजर मिलाय के काबिल में नहीं हों मंटोरा बाई। ए का कहत हस आकाश के बाबू? मैं तोला पूछथों आकाश के बाबू, जैसे भी हमर जिनगी चलत रहिस, टूटी फूटी चलत रहिस आकाश के बाबू, लेकिन जब से ये दारू के शीशी ला अपन जिनगी में ला हस आकाश के बाबू, ये दारू के शीशी तो मोर सौतन के बराबर होगे आकाश के बाबू। आकाश के बाबू, आज मैं तोला पूछथों आकाश के बाबू, नशा की सुध में तत्ता सुध ला गंवा गे रिहिस आकाश के बाबू, अत्ता हियाव नहीं कर सकिस आकाश के बाबू, कि एकर महतारी का खवात हे, का पियात हे, एक बार हियाव ला नहीं कर सकिस आकाश के बाबू। आज जे लइका के खातिर ये घर म मुड़े ला खुसेर के रहे हो आकाश के बाबू, आज वही लइका ला ते जिंदा लाश में बदल देस आकाश के बाबू। आज मैं तोला कथों आकाश के बाबू, का इही ला बाबूजी कथे आकाश के बाबू? अरे तोर असन बाप ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए आकाश के बाबू। मैं तोला कत्ता समझांव मोर आदमी, आज नहीं तो कल मोर आदमी मोर बात ला सुन के मान के मान जाही अइसे कहिके, सुधर जाही कहिके सोचे रहेंव आकाश के बाबू, लेकिन ते नहीं सुधर सकस आकाश के बाबू। एक दिन देखबे आकाश के बाबू, इही समझात समझात एक दिन देखबे माटी में खुसर के मैं माटी हो जाहूं आकाश के बाबू, लेकिन तोला चेत नहीं चघे आकाश के बाबू। वाह आकाश के माँ, अरे संसार में नारी होना तो तोर जैसे आकाश के माँ। अरे मार मरदल ला खा के, दुख अउ सुख ला सहि के, ओ बेटा ला मंजिल तक के पहुंचात आकाश के माँ। आज दाना दाना बर तरस गे, रुपया रुपया बर मोहताज हो गे, बाकी ये घर ला छोड़ के नहीं निकले आकाश के माँ। जेन हालात में मैं फंसे रहेंव, आज ते सामने उबार के ला के दिखा दे, एक नया दिशा दिखा दे। जतना भी आज तोर तारीफ करों आकाश के माँ, वतना मैं कमजोर पड़ गेंव आकाश के माँ। आज ले महूं कसम खाथों कि आज ले मंद महुआ जुआ सट्टा खेलना सब के बंद करथों। अउ ये मंद के शीशी ला ये भुइयां मड़ा देथों आकाश के माँ। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। आज ले नहीं छुओं आकाश के माँ। लेकिन एक ठा बात अउ हे आकाश के बाबू, आज हमर आकाश बेटा ला देख के दाऊ के बहन गंगा हमर घर आ गे हे आकाश के बाबू। पर विचार ला का रखे हस आकाश के माँ? मैं सोचे हों, ये लोग लइका ला जुग जोड़ी में बांध देतेन अइसे कहिके सोचे हों आकाश के बाबू। अइसे सोच ला रखे हस आकाश के माँ? हाँ आकाश के बाबू। तो तोर सोच ऊपर महूं सहमत हों आकाश के माँ। अइसे ना बेटा आकाश, ए बेटी गंगा, सुनत हो बेटा, आज तोर दाई ददा करा अइसे कुछ चीज नहीं हे आकाश, जे तुमन ला दे सकों गा, सिवाय हाथ अउ गोड़ के अइसे कुछ चीज नहीं हे बेटा। बेटा, ओ माँ सरस्वती जी के सामने जाके जयमाला शादी कर ले बेटा, तोर बाबू इंसान जियत भर खुश रहवे, आशीर्वाद ला दे दे बोरे मोर लइका। सरई सई ठोनक दाई, मड़वा सवई।